जैसे कि रउरा सभे जानत तनी पवन सिंह और ज्योति सिंह के मामला आए दिन एगो पेचीदा रूप धारण करत नजर आ रहल बा। ज्योति सिंह भोजपुरी के एक एक कलाकार से न्याय के गुहार लगावत नजर आ रहल बाड़ी। वैसे ही रउरा सभे से बता रहल बानी कि भोजपुरी के सुपरस्टार अभिनेता खेसारी लाल यादव से भी ज्योति सिंह वीडियो कॉल के द्वारा न्याय के गुहार लगावत नजर आ रहल बाड़ी। हालांकि हाल के दिन में खेसारी लाल यादव लंदन में फिल्म लाडला 2 के शूटिंग कर रहल बारन, जौना में खेसारी लाल यादव से ज्योति सिंह वीडियो कॉल के द्वारा एगो बहुत बड़ा न्याय के गुहार लगौली। जी हाँ, जौना के प्रतिक्रिया में खेसारी लाल यादव एगो बहुत बड़ा आश्वासन दिलन कि जब हम इंडिया आवत तनी तो पर बैठ के बात कल जाई, और साथे साथे एगो बहुत बड़ा आश्वासन इहो दिलन खेसारी लाल यादव के बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव से भी मिल के एक करा खातिर बात के रखल जाई, और साथे साथे उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ से मिल के बात के रखल जाई, ताकि नारी सम्मान के बात बा। जी हाँ, ये बहुत बड़ा आश्वासन खेसारी लाल यादव ज्योति सिंह के दिलन। ई न्यूज खबर सभे के कैसे लागल कमेंट बॉक्स में पर आए रखें। साथ साथ वीडियो के लाइक कर दी, और अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर दी और ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।